राम राम सा। आज आपने आस चौथ के व्रत की कहानी सुनाऊं। आस चौथ को व्रत जियां या तो ई चौथ को हुवे और या गोर के दूसरे दिन हुवे, व्रत चौथ को ही हुवे। तो कहानी पूरी जरूर सुनज्यो और किसी लागे जिकी कमेंट कर बता दिया। तो कहानी शुरू करूं। तो चार देरानी जिठानी ही, देरानी जिठानी तो बे आस चौथ को व्रत कर्यो। व्रत कर्यो जना बे तीन तो भाई बढ़िया धनवान ही, पिसाली ही, एक ही जिकी गरीब ही। गरीब ही तो बे कहानी सुनण लागी जना बांके तीनां के बेटा भी हा और धन भी हो। तो एक के गोदी के मांयने बेटो हार तोड़ दियो खेंचर ही, हार तोड़्यो जना देरानी जिठानी रड़र पोयो। पोयो जना जियां आस माता को व्रत सुणर भाई, इयां तो आपां सही केवां है, हे महाराज म्हाने अन्न देई, धन देई के भाई पुत्र देई के मांगे तो सही है। तो बा देरानी ही जिकी के, हे महाराज आस माता मने ही धन देई, बेटो देई जको म्हारे ही बेटो हार तोड़ी जन देरानी जिठानी जिकी रड़र पोवां ज्यूं। जब जिठानी जिकी बीकी ठोलां कीधी, क्यो थारे तो क्यो गण खाऊ और मद कमाऊ की लुगाई के क्यो हार बेटा हुई सी। जना बा आपकी घरां आर चुपचाप सोगी, सोगी। बीको घर को धणी आयो जन क्यो भाई सोई कियां के? क्यो नहीं, यां ही के, नहीं है जिसी बात बता क्यो मने। क्यो भाई थांकी भौजाई है जिकी म्हारी ठोलां कीधी, क्यो मैं तो क्यो हे महाराज आस माता मने ही बेटो देई, मने ही धन देई, जको हार तोड़सी जना क्यो देरानी जिठानी पोवां ज्यूं, जा क्यो थांकी भौजाई जिकी म्हारी ठोलां कीधी, क्यो थारे तो गण खाऊ और मद कमाऊ की लुगाई के हार बेटा हुई सी के। जना बिने भी रीस आई, क्यो कि भाई आपां किसी आस माता ने बेचर थोड़ी खा गया के सन टूटे जा आस माता आपां ने क्यों कोनी टूटे? तो क्यो कि भाई मने जाण दे कले, देखण कठे आस माता। जब वो जाण लाग्यो, जब बीकी लुगाई है जिकी आपकी जियां ढोकलो गोर बाध के मायने व्रत करे जना ढोकलो सागे लिया करे। तो बा ढोकलो और सूत है जका बीके चोटी के मायने गूंथ रे सेनाण कर दियो। सेनाण कर दियो, वो घरां निकल गयो। चालता चालता पेल पोत तिस मिली, तिस मिली। क्यो जाणतोड़ा राम राम, के तू कुण है? के मैं तिस हूँ। क्यो भाई कठे बंदरोई के मायने तिस लाग जी तो तिस मरतो मर जाऊँ, मैं थारूँ राम राम कोनी करूँ। थोड़ो सो आगे चाल्यो जब भूख मिली। क्यो जाणतोड़ा राम राम, के तू कुण है? क्यो मैं भूख हूँ। क्यो भाई भूख हूँ धापेड़ो तो घरां ही नीस रियो, थारूँ राम राम कोनी करूँ। थोड़ो सो आगे चाल्यो जना नींद मिली। क्यो जाणतोड़ा राम राम, क्यो तू कुण है? क्यो मैं नींद हूँ। क्यो भाई बंदरोई के मायने कठी नींद आ जी तो नार बकेरा खा जी, मैं थारूँ राम राम कोनी करूँ। इयां करता करता चालता चालता दोपहर दिन आ गयो। दोपहर दिन आ गयो तो आस माता आई डोकरी बण री। क्यो कि भाई तू बंदरोई के मांय क्यां ताई फिरे के तने नार बगेरा खा जी के। जब क्यो मैं तो आस माता कन जाऊं। क्यो गेला तने आस माता कठे ला दी? क्यो ला दी जठे जास्यूं के भाई पगां चाली जी तो पगां चालूं, गडोड़ियां चालूं, पेट पलाण्या चालूं के घरां तो पाछो कोनी जाऊं। क्यो नहीं चाली जी जा चोलो छोड़ देऊं। जा आस माता क्यो कि भाई ओ तो पाछो तो कोनी जावे के। जे क्यो भाई आस माता तो मैं ही हूँ, तू मांग ले काई मांगे। क्यो भाई संग के धन ही है, क्यो बेटा ही है, म्हारे कन तो कोई धन है न कोई बेटो के, जको मैं किसी आस ने बेचर थोड़ी खा ली के। जन क्यो भाई तू है ने जको इयां तो क्यो मैं तने की दे कोनी सकूं, अर तू अजोण नगरी को राजा मरियो जको तू बठे उठ जा तने राजा थारे पे देई, पण क्यो गरीब ने क्यो इयां सोरे सांस तो कुण बणन देवे, जको तने बठूं काढे तो ही तू जाई मत ना के पाछो निसल डोकर बठे ही बैठ जाई। तो आपको बठे उड़ गयो, बठे उड़ गयो तो चोखा नहाया धोयेड़ा फूटरा कुर्सियां पर बैठ्या। वो सोचे के मैं राजा बणूं, वो सोचे मैं राजा बणूं। तो क्यो कि भाई मिनख ने तो माला दे देवे तो वो तो आपके मन में जचे जके ने राजा बणावे, पण आपां हथणी ने दे देवां, जो हथणी जके की किस्मत में राज लिखेड़ो जके ने बिरासी। तो बी हथणी ने माला दी जना आपके बा हथणी तो सगळां के बीचों कर घूमती घूमती जार जठे जूत्यां खोलेड़ी जठे वो बैठो बीके गले के मायने माला घाल दी। घाल दी जने क्यो भाई हथणी चूक गई, हथणी चूक गई, क्यो तो कोई मंगतो भिखारी है के जो कोई राजा बणन आलो थोड़ो ही। बिने काढ दियो बठे, काढ दियो जना आस माता को बिने केड़ो के तने काढे तो ही तू जाई मत ना के। जब बे काढ रे पाछा आया, वो आपको जूत्यां खोलेड़ी जठे पाछो बैठ गयो। तो आपकी दूसरी बारी बा हथणी तो घूमती घूमती जार बीके गले में घाल दी, घाल दी जन बिन क्यो जातो रहेगा तू अठूं, कोई थारो कोई राजा बणबा आलो डोल थोड़ो ही है के, तू तो कोई मंगतो भिखारी है के। तो दूसरी बार बीके गले के मानो माला काढ बिने काढ दियो, तो वो तो आपको आस माता को केड़ो पाछो आर बैठ गयो, पाछो आर बैठ गयो। क्यो भाई अब के जे तीसरी बार कोई के गले में घाल दी ने के वो ही राजा बणेलो के। तो बा हथणी तो आपकी पाछी तीसरी बारी सगळां के बीचों कर घूमती घूमती जार बीके गले के मानी माला घाली, घाली जन क्यो भाई इंगे लिखेड़ो है जना राजा तो ओही बणसी। जब चोखो नुआ धुआर बिने आपको राजा बणा दियो। राजा बणा दियो। जब बठे तो बो राजा बण गयो, लारे बीके कोई भाई भोजायां बे हा जका घर का के सगळां के एक जको घर के मांयने घाटो आ गयो, जको खाण ने दाणा ही कोनी। जण कियो भाई चालो, एक नयो राजा बण्यो है जूण नगरी में, बो कोई जा जका ने काम लगावे, आपां ही चालां के कठे कमार तो खावां। जब बे गया जणा सागे बीकी लुगाई ने ले गया, ले गया जणा आपका जार कठी आंतरे डेरो दे लियो और जार बठे राजा कने काम मांगबा ने गया। गया जणा बो राजा तो बाने ओळख लिया के भाई म्हारा ही भाई भोजाई है, चाहे बाने भायां ने ही कोई चोखो काम लगा दियो और भोजायां ने ही कोई रसोई के मांयने कोई रोटी पाणी बणाण ने लगा दी। जब बो पूछ्यो कि भाई थे अत्ता ही हो, कोई और है? कियो नहीं, एक म्हाके डेरो रुखाळ बाने और है जो जावां जणा रोटी पाणी बणा देवे, कियो काल बीने ही ल्याईज्यो। जणा आपका पाछा आया, पाछा आया जणा के भाई राजा को कियोड़ो नहीं करे तो बो काम में लगावे कोनी। जणा आर कियो के तड़के तने ही बुलाई है के, जब बीने ही सागे ले गया, सागे ले गया तो बीने देख बीने वा ओळखे तो बो होई, जब कियो के तू मने तातो पाणी कर नुआ। जब आ कियो भाई मैं तो पराये पुरुष के हाथ लगाऊं कोनी। जब बे देराणी जिठाणी आ री जकी कियो के भाई नहीं नुआसी तो आपां ने काढ देसी, आपां खास्यां काई के, जको तू नुआ दे इने। जब तातो पाणी कर नुआण लागी, जियां ही नुआण लागी, जणा बा बीके ढोकळो और सूत चोटी के मांयने गूंथर भेज्यो। जब देख कर बीने भाई आंख्यां के मांयने आंसू आ गया कि देखो कि आपां ही काढ्यो के बीने घरां ऊं कठे ही, जो बीने तो कठे ही नार वगैरह खा लियो, पण ओ तो भाई राजा है जणी के तो भाई बो ढोकळो जको सोने को हो गयो और सूत जको रेशम को हो गयो। जब कियो भाई ओ तो राजा है जणा ईंके तो सोने का है, पण मैं तो ढोकळो और सूत गूंथ्यो के। इयां कर बीके आंख्यां के मांयने आंसू आयो, जणा बे वो कियो कि भाई म्हारे मगरां में काई पड़्यो? कियो नहीं, कीं कोनी पड़्यो। कियो नहीं, मने है जिसी बात बता के। कियो भाई इयां मैं ही म्हारे पति ने कियो भूख के बेवे घरां ऊं काढ दियो के, जको ढोकळो और सूत गूंथ्यो बीकी चोटी के मांयने, पण बीने तो भाई कठे ही नार वगैरह खा गया के। जब कियो नहीं, कोई नार वगैरह कोनी खाया, कियो बो मैं ही हूँ। यार देख लास माता आपां टूट गई। जब राजा बण गयो, जब बीने तो चोखी नुआ धुआर राणी बणा दी। अर बा भोजायां री जकी आपकी काम करे, जो 9 महीने बीके बेटो होयो और आस माता के व्रत की कहाणी सुणण लागी, जणा बीको बेटो है जको हार तोड़्यो, तोड़्यो जण देराणी जिठाणी सगळी रळर पोयो कि देख ल्यो, जक दिन तो म्हारे ठोलां कीधी थे, पण आज आस माता मने सो क्यूं दे दियो। हे महाराज आस माता, बीने देराणी ने दियो जिस्यो केतां ने सुणतां ने हुंकारो देतां ने सैने ही देईज्यो। तो कोई भी कहाणी सुण ल्यो, विनायक जी की कहाणी सुण्या बिना फळ कोनी मिले। तो विनायक जी की कहाणी सुणाती हूँ। तो एक बेन अर भाई हा, तो बेन अर भाई हा, तो बेन ने तो चोखी पीसावाळा के घरां परणा दी, अर भाई है जको गरीब हो, गरीब हो तो आपकी बा भोजाई विनायक जी की कहाणी सुणती, कहाणी सुणती जणा भोजाई कियो, बाई जी कनूं थोड़ो सो धन लियो हो आपने, जो आपां कनूं ही जब पाछो दे द्यां। जब बो कियो कि भाई नहीं, बेन कनूं थोड़ी ल्यावे, कियो कि नहीं आपां उधारो ल्यावां के। जब इने बा हठ कर लियो, जणा बो भाई है जको गयो, गयो तो कहने के भले कोई वो से धन का है के गरीब को कोई कोनी हुवे। तो बेन ही माँ की जाई जकी एक जकी बात नूतबा ने कोनी आई, आगे बेटी को ब्याह मांडेड़ो, ब्याह मांडेड़ो तो बो भाई गयो, जणा बो तो गरीब हो बापड़ो। जब ये भाणजा खेलता खेलता गयो, माँ मामू जी आया, माँ मामू जी आया है। कियो किसा के, कियो के फाटेड़ा सा कपड़ा है, टूटेड़ी सी गाड़ी है, बोदा सा बेलिया है के, एकदम मंगतो सो है के। कियो लारली गली ल्यार फूस आळे झूंपड़े में बिठा दियो। तो लारली गली ले जार फूस आळे झूंपड़े में बिठा दियो, बिठा दियो। 3 दिन ताई, पहली बरात रहती तो आपको 3 दिन ताई फूस आळे झूंपड़े में रोड़ेड़ो राख्यो। और कोई बासी खुशी होतो जको आपकी कोई नौकर चाकर होता वां कनूं देरवा देती। इयां करता करता 3 दिनां बाद के मांयने बी भाणजी की बरात चढ़ी जणा बिने कियो अब काढ द्यो के। जब बिने बारे काढ दियो, जब बो आपको आ गयो चुपचाप, बिने दुख आयो कि भाई देखो आज आपणी माँ की जाई बेन ही जकी आपणी कोनी, तो बो आपको कीं कोनी खायो, बो आ गयो गेले के मांयने, भूखा तो मरे ही हो 3 दिनां को। कियो भाई मूळा की बाड़ी लगा दी विनायक जी, कियो बार कोई दे देवे तो मैं ही एक मूळी खा ल्यूं, भूखा मरूं के 3 दिनां ऊं। जब विनायक जी महाराज कियो के भाई यूं बतो दुख तो ईंके मांयने कद पड़सी, आज माँ की जाई बेन ही जकी मुंडे कोनी बोली। जब विनायक जी कियो के देखे काई है, कियो तने भावे जत्ता खा ले, चाले जत्ता ले जा। बो देख्यो जणा बाड़ी के मांयने कोई कोनी दिख्यो, जण कियो नहीं भाई कोई कोनी, जो मैं चोरी तो कोनी करूं। और थोड़ो सो आगे चाल्यो जणा कियो भाई देखे काई है, कियो तने भावे जत्ता खा ले, चाले जत्ता ले जा। चाहे कोई एक आधो भायो जत्तो खा लियो, एक आधो ले लियो। आपको आ गयो घरां, आ गयो जणा टाबर सो गया सगळा। सो गया तो आपको बो ल्यार है जको मेल दियो कोठे के मांयने। सुबह ही कियो कि बाई जी कनूं काई ल्याया, बाई जी कनूं काई ल्याया, जण कियो भाई देख ले कोठे के मांय पड़्यो, मने कोनी ठा के। जणा जार देखे तो आपका हीरा पन्ना माणक मोती जगमगावे के भाई बाई जी तो बेजा धन दियो। जणा आपके चोखो घर करा लियो, चोखा कपड़ा करा लिया, चोखा गहणा करा लिया, पण बिन्याक जी को दियोड़ो जके को कोई नियोड़ो कोनी। जब बा भोजाई जकी कियो कि भाई बाई जी आपां ने अत्तो धन दियो के ल्याओ के आपां ही कीं थोड़ो घणो तो देवां पाछो। तो बो आपको बेन ने ल्याण ने गयो। जब फूटरी गाड़ी र फूटरा बेल्या नुआ र आपकी कन चिमकणा सा बेल्या र बाजणी सी बेल र एकदम चोखा कपड़ा र कड़ा र डोरा र पेर र बढ़िया फूटरो बणर गयो सेठ सो के। गयो तो बो बेन बीके भाणजी के मुकलावो लेण ने आयोड़ा। आयोड़ा जणा बे भाणजा कह के जार कियो माँ मामू जी आया, माँ मामू जी आया। के किस्या? के कियो आज तो बेजा फूटरा है। के कियो ल्यार कियो कमरे के मांयने बिठा दे पावणा के सागे। जब पावणा के सागे ही बिठा दिया, बो आपको चोखो थाल परूसर ल्याई। ल्याई जणा बो भाई है जो आपको कड़ा डोरा खोल खोल सगळा बी पर पाटे के ऊपर मेल दिया। कियो भाई ओ काई है? कियो ओ काई काई है, कियो धन ने आदर है, कियो मिनख ने आदर कोनी। कियो मने आदर हुतो जणा तो म्हारी बेन कियो मैं पहली आयो जणा ही तो म्हारूं बोलती के, जो मने 3 दिन ताई कियो पूस आळ झूंपड़े में रोड़ेड़ो राख्यो। जब बा बेन ने शर्म तो घणी आई, जणा बाने भाणजी ने सीख दिया बाद में कियो भाई थारी भोजाई तने बुलाई है के, जो कियो भाई बुलाई है जणा जास्यूं। जणा आपके भाई के सागे उड़गी, उड़गी तो बिन भोजाई है जो चोखा कपड़ा कराया, चोखो गहणो करायो, चोखो भाई तो आपको लेर पाछो भी रुक्यो। छोड़ बाने कियो कि भाई चाल मैं अठे रेस्यूं। तो भाई आपको गाड़ी के मांयने बिठार बीर हुयो, जण गाड़ी के पेड़े के मांयने बिन्याक जी बोल्या। बिन्याक जी कियो भाई ओ तो कीं कोनी बतावे के। जे कियो कि बाली बेन बीमरियो भाई, माली की बाड़ी मूला ने होता तो काई खाता रे भाई। जणा बा भोजाई कियो गाड़ी के पेड़े में काई बोल्यो? कियो नहीं, कीं कोनी बोल्यो। बो आपको केर बीर हो गयो। बीर हो गयो, बेन ने छोड़ पाछो आ गयो, पाछो आ गयो। जणा बा भोजाई जकी हठ पकड़ लियो, कियो गाड़ी के पेड़े में काई बोल्यो, मने बताओ। कियो कीं कोनी बोल्यो। कियो नहीं, मने बताओ के। जणे कियो कीं बताऊं काई, कियो म्हारी बेन कीं कोनी दियो के। तू बिन्याक जी की कहानी सुणे बे, बिन्याक जी महाराज टूट्या आपां ने तो। हे महाराज बिन्याक जी भी भाई ने टूट्या जिसे कहता सुणता नौकर देता से नहीं टूट ज्यो। तप्यो तपेस री, लोभ लोभेस री, तप्यो न तपको फळ म्हाने म्हाकी कहानी को। हे महाराज बिन्याक जी अधूरी है तो पूरी करज्यो, पूरी है तो प्राण छोड़ज्यो, भूली चूकी हुवे तो प्रायश्चित मत लागज्यो ना। तो आपने कहानी किसी लागी जकी कमेंट कर बता दिया। बढ़िया लागी हुवे तो चैनल ने सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर कर दिया। राम राम, जय श्री कृष्णा, राधे राधे।